नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। नमस्कार। आज आम ओडिया श्रीमद् भागवतर अष्टम स्कंधर 20 अध्याय पाठ करिबा। कहन्ति व्यासंकर बला शुण परीक्ष कृष्ण लीला। शुक उवाच वामन विश्वरूप देखि बुझिले हर ब्रह्मा आखि। भय मिलिले विष्णु पासे अभय चरण विश्वासे। अमर आदि मुनि गणे नमिले वामन चरणे। सनंद आदि जोगी जने वेद उपवेद सुमने। जम नियम बेनि पासे सर्वे मिलिले महात्रासे। तर्क पुराण इतिहास आगम निगम प्रकाश। अपर जोगी सिद्ध जेते ज्ञान अनल जाळी चित्ते। अशेष कर्म बंध फासी जे करिछन्ति भस्म राशि। बेगे मिलिले मोद भरी स्तुति बंदन मुखे करी। हर बिरंची तोष मने कर संपुट उपायने। वामन पाद तले थोई तक्षणे ब्रह्मा आग होई। जे विष्णु नाभि पदुजात्व जाहारे सर्जिला जगत। आनंदे भरी कमंडले शुचि पवित्र शुद्ध जले। मंत्र उच्चारी करे घेनी जे निरभुवन पावनी। वामन पाद शून्ये गला बाजन्ते ब्रह्मांड कंपिला। से अंड भेदी जल राशि बेगे ब्रह्मांड मध्ये पशी। विष्णु चरण पखाळिला पतित पावनी होइला। से जल कमंडले घेनी विष्णु समीपे पद्मजोनि। संगते घेनी देवगण जे सिद्ध किन्नर चारण। जे जार घेनी उपायन मिलिले विष्णु सन्निधान। नमी वामन पाद तले निज अधिकार निश्चले। गंगा जे कमंडले थिला ब्रह्मा विष्णु पादे ढालिला। शुद्ध पवित्र जल राशि गोविंद नख कोणे पशी। तहु उछुली अंतरिक्षे पड़िला मुनिंक समक्षे। सोम आदित्य लोक जिणी स्वर्गे पड़िला तरंगिणी। सुमेरु शिखे अंतरिक्षे से जल पड़िला प्रत्यक्षे। चतुर दिगे चारि धारे पड़िला धरणी उपरे। समुद्रे मिसे चारि दिगे नदी स्वरूपे अति बेगे। एबे हो शुण महीपति चरण धोई प्रजापति। घेनी सुगंध पुष्पमाल चंदन कर्पूर शीतल। सन्निधे धूप दीप देई फल अक्षत लाजा देई। जय सबदे स्तुति भणी निर्मल बाक्ये वेद बाणी। विष्णुर महिमा उकते तांडव वाद्य नृत्य गीते। शंख दुन्दुभि शून्ये घोषे सर्वे मिलिले विष्णु पासे। अति उल्लासे जाम्बवान मिलिला विष्णु सन्निधान। विष्णुर जस गाई तोषे जे जस पुरे दश दिशे। एमंत महोत्सव देखी असुर भुवन उपेखी। द्विपाद दाने स्वर्ग मही पुरिला वामनर देही। स्वस्थाने रही न पारिले बलिर समीपे मिलिले। गुरु बचने कोपचिते बोलंती बलिर अग्रते। असुरगण उवाच ब्राह्मण नोहे ए वामन प्रत्यक्षे प्रभु भगवान। मायावी मानंक मोहन कपटे मागे भूमि दान। मायावी मानंकर बर संपद हरिला तोहर। वामन रूप ए जगते देवंक कार्य सिद्धि अर्थे। ए बळी नित्य सत्यव्रत विशेषे ब्राह्मण भकत। केबे हे मिथ्या ए न कहे दुजनंकु मध्य दया बहे। आंभर प्रभु ए राजन निश्चय बैरी ए वामन। आस एहाकु बद्ध कर
ବଳିକି ସଙ୍କଟୁ ଉଦ୍ଧର। ଏ ମଲେ ଶତ୍ରୁ ନାହିଁ ଦୂଜା, ବଳି ହୋଇବ ସ୍ୱର୍ଗେ ରାଜା। ଆମ୍ଭେ କରିବୁ ତୋର କାର୍ଯ୍ୟ, ହେ ଦୈତ୍ୟ ବଳି ମହାରାଜ। ଏମନ୍ତ ବୋଲି ଏକ ଚିତେ, ଅସୁରେ ଧାଇଁଲେ ତୁରିତେ। ଶୂଳ ଖଡ଼ଗ ଧରି କରେ, ଧାଇଁଲେ ଘୋର ନାଦ ଭରେ। ଶବଦେ ଭୁବନ କମ୍ପିଲା, ସିନ୍ଧୁକି ଉଛୁଳି ପଡ଼ିଲା। ତାହାଙ୍କୁ ଦେଖି ବିଷ୍ଣୁ ଗଣେ, ତକ୍ଷଣେ ଉଭାରିଲେ ରଣେ। ମିଳିଲେ କରେ ଶସ୍ତ୍ର ଧରି, ଶଙ୍ଖ ଶବଦେ ମୋଦ ଭରି। ନନ୍ଦ ସୁନନ୍ଦ ଜୟ ଆଦି, ବିଜୟ ପ୍ରବଳ ସୁବୁଦ୍ଧି। ବଳ କୁମୁଦ କୁମୁଦାକ୍ଷ, ବିନତା ସୁତ ଆଦି ଦକ୍ଷ। ବିଶ୍ୱକସେନ ଯେ ଜୟନ୍ତ, ସୁବାହୁ ପିସଙ୍ଗି ସମସ୍ତ। ଶାଶ୍ୱତ ପୁଷ୍ପଦନ୍ତ ବୀର, ଶ୍ରୁତଦେବ ଯେ ମନୋହର। 10 ସହସ୍ର ହସ୍ତୀ ବଳ, ସ୍ୱଭାବେ ତେଜ ଅନର୍ଗଳ। ବେଗେ ମିଳିଲେ ଘୋର ରଣେ, କୁଞ୍ଜରେ ଯେହ୍ନେ ପଦ୍ମ ବନେ। ଅସୁର ବଳ ନାଶ ଦେଖି, ବଳି ହୋଇଲା ମନେ ଦୁଃଖୀ। ଗୁରୁ ବଚନ ମନେ ସ୍ମରି, ବୋଲଇ ଜଣ ଜଣ କରି। ହେ ବିପ୍ରଚିତି ବ୍ୟଗ୍ର ଗତି, ହେ ରାହୁ କୌଣପପତି। ମୋର ବଚନ ଚିତ୍ତେ ଧର, କେବେହେଁ ସମର ନ କର। ଆମ୍ଭର ନୋହେ ଜୟ କାଳ, ଈଶ୍ୱର ମାୟା ଅନ୍ତରାଳ। ଯେ ପ୍ରଭୁ ବଳେ ବଳବନ୍ତା, ପ୍ରାଣୀଙ୍କ ଦୁଃଖ ସୁଖ ଦାତା। ସେ ଯେ ଅଶେଷ ମାୟାଧର, ସଂସାର ଯାର ଖେଳ ଘର। ଯେ ଯାକୁ କାଳେ ବାମ ହୋଇ, ତାହାର ଜୟ ଯଶ କାହିଁ। ଯେବେ ଦଇବ ଆମ୍ଭ ପକ୍ଷେ, ସୁକାଳ ହୋଇବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ତେବେ ଜିଣିବା ଆମ୍ଭେ ରଣେ, ଏମନ୍ତ ବୋଧି ଜଣେ ଜଣେ। ଶୁକ ଉବାଚ, ବଳି ବଚନ ବୀରେ ଶୁଣି, ଜୟ ଅଜୟ ପରିମାଣି। ପୁଣି ମିଳିବୁ ଜୟ କାଳେ, ଏମନ୍ତ ବୋଲି ରସାତଳେ। ପଶିଲେ ମନେ କ୍ରୋଧ ଭରି, ଏବେ ହ ଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ। ଗରୁଡ଼ ବିଷ୍ଣୁ ଆଜ୍ଞା ପାଇ, ବଳି ସମୀପେ କ୍ରୋଧ ବହି। ବରୁଣ ପାଶ ଘେନି କରେ, ବଳିକୁ ଯଜ୍ଞର ଶାଳରେ। ସୋମ ଅଭିଷେକ ଦିବସେ, ବଳିକୁ ବାନ୍ଧେ ଅତି ରୋଷେ। ଶୁଭିଲା ହାହାକାର ନାଦ, ଅସୁରେ ଲଭିଲେ ବିଷାଦ। ବଳିର ଦେଖିଣ ବନ୍ଧନ, ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ତୃତୀୟ ପାଦ ମୋର କରେ, ଦେଲୁ ଯେ ଓଙ୍କାର ଉଚ୍ଚାରେ। ଭୂମି ଗଗନେ ବେନିପାଦ, ଆବର ପାଦ ଶୂନ୍ୟେ ଭେଦ। ତୃତୀୟ ପାଦ ଏବେ ଦିଅ, ସଂକଳ୍ପ ଦୋଷୁ ପାରି ହୁଅ। ଯାବତ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଦିଶେ, ପବନ ଅନଳ ପ୍ରକାଶେ। ତାବତ ଭୂମିଏ ତୋହର, ମୁଁ ଯେ ଘେନିଲି ବେନିପୁର। ତୃତୀୟ ପାଦେ ସ୍ଥାନ ଦେଇ, ତୁ ଏବେ ରହ ସୁଖୀ ହୋଇ। ନ ଦେଲେ ପଡ଼ିବୁ ନରକେ, ଅଯଶ ହେବ 3 ଲୋକେ। ଏମନ୍ତ ବଳି ଆଗେ କହି, ବିଷ୍ଣୁ ରହିଲେ ସ୍ଥିର ହୋଇ। ବଳିର ସତ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି, ମାୟା ସଂସାରୁ ଯନ୍ତି ତରି। ସୁଜନେ ଏଣେ ମନ ଦିଅ, ଯେବେ ଖଣ୍ଡିବ ମାୟା ମୋହ। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ସୁଜନ ହିତେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ ସଂହିତାୟାं ଅଷ୍ଟମସ୍କନ୍ଧେ ବାମନ ପ୍ରାଦୁର୍ଭାବେ ବଳି ନିଗ୍ରहो ନାମ विंशोऽध्यायः। ओं नमो भगवते वासुदेवाय।